नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी गायिका बबीता वंदना आप तमाम भोजपुरिया श्रोता समाज में प्रणाम करत हनी। बड़ा ही खुशी के बात बा, आज हमने के रिदम स्टूडियो में बनी जा और बड़ा ही सुंदर सुंदर लाइव गीत हो रहा बा। बहुत ही अच्छा चैनल भोजपुरी के नंबर 1 आदि शक्ति फिल्म से जितना भी सुंदर सुंदर गाना आयल बड़ी वालों जरूर देखो। एगो गीत के का भाव बा, औरतिया कहती अपना मर्दा के बारे में का कि जिलवा के बड़ रंगदार हमें कि संगे पर शासन चलेला कि जिलवा के बड़ रंगदार हमें संगे पर शासन चलेला। तो हमारा रजाऊ के सुने सब भाषण हो, शासन अनुशासन चलेला। कि हमारा रजाऊ के सुने सब भाषण हो कि शासन अनुशासन चलेला। जिलवा के बड़ रंगदार हमें संगे पर शासन चलेला। जिलवा के बड़ रंगदार हमें संगे पर शासन चलेला। हमरा रजाऊ के सुने सब भाषण हो के शासन अनुशासन चलेला। आगा पीछा लोग चले लेके राई फलावा, चले ले बलम जब चीता के चलावा। एहो आगे पीछे लोग चले लेके राई फलावा, चले ले बलम जब चीता के चलावा। और का मिली ना शिकायत पंचायत में इनके सिंहासन चलेला। मिली ना शिकायत पंचायत में इनके सिंहासन चलेला। हमरा रजाऊ के सुने सब भाषण हो कि शासन अनुशासन चलेला। तो हमरा सैया जी के सुने सब भाषण हो कि शासन अनुशासन चलेला। रजाऊ हमार जवन चाहस तवन होखेला। बड़े बड़े लोग भी सलामीन के ठोकेला। रजाऊ हमार जवन चाहस तवन होखेला। बड़े बड़े लोग भी सलामीन के ठोकेला।
बड़